उखुन्हु थें नेपाल भाषाया थकालिम्ह साहित्यकार फणीन्द्र रत्न बज्राचार्यया ऐतिहासिक व सांस्कृतिक रूपं लिसः लाःगु निगू सफू पिहां वःगु खः। छगू येँदेया महाविहार व मेगु बज्राचार्य। थ्व निगू सफू नेवाः जुयाया गर्व दुपिनिगु लागि तःजिगु सफू खः। निगू सफू नं तःपं जू। थ्व सफू थन पूवंक ब्वनाच्वना मसः थें च्वं। अथे जुयाः सफू छु गज्याःगु धइगु सीकेया लागि येँदेया महाविहार सफुतिइ च्वंगु न्ह्यःनेयागु छगू निगू च्याप्टर नमूनाया लागि ब्वनेत्यना। थ्व छगू निगू च्याप्टर ब्वनाः थ्व सफुतिइ दुने च्वंगु दक्व जुलं सीके फइ मखु। अय्‌सां सफू स्वये न्याये मास्ति वःपिनिगु लागि ख्यले दयेमा धकाः जक ब्वनेत्यनागु जुल। थ्व निगू सफूया प्रकाशक नं बज्राचार्य क्लब खः। मेगु नं ब्वने व सीके मास्ति वः थें च्वंसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ, फक्व ब्वनेगु कुतः याये। आः न्यनादिसँ येँदेया महाविहार सफुतिइ च्वंगु न्हापांगु द्या, सफूया च्वमि फणीन्द्र रत्न बज्राचार्य। सुसु थुकथं न्ह्यानाच्वंगु। विहार व आराम। भगवान बुद्ध गुगु थासय् च्वनाः धर्मोपदेश व वर्षावास याना बिज्याइगु खः, उगु थाय्‌त विहार व आराम धाइगु खः। भगवान बुद्धया जीवनकालय् प्रचलित छुं विहार व आरामया नां थथे दु। 1, श्रावस्ती अनाथपिण्डकं दय्‌का ब्यूगु विहार जेतवन विहार। 2, कपिलवस्तुया शाक्यपिन्सं दय्‌का ब्यूगु आराम निग्रोधाराम। 3, कौशाम्बी घोषकसेठं दय्‌का ब्यूगु आराम घोषिकाराम व कौशाम्बी कुक्कुटसेठं दय्‌का ब्यूगु आराम कुक्कुटाराम आदि। कपिलवस्तु व भारतया विभिन्न थासं वःपिं शाक्य, वृज्जि, कोलियतय्‌सं नेपालय् वयाः दकलय् न्हापां सक्वय् वज्रयोनिया थाय् गुँ विहार दय्‌कूगु खः। गोपाल राजवंशावलीइ उल्लेख जूकथं नेपालय् ऐतिहासिक रूपं खनेदुगु दकलय् न्हापांगु विहार गुँ विहार खः। गुँ पर्वत थुइकीगु किरात भाषाया शब्द खः व विहार संस्कृत भाषाया शब्द खः। थ्व गुँ विहार वंशावलीइ उल्लेख जूगु गुलिखे न्ह्यः हे दुगु जुइ फु। संस्कृत भाषा प्रयोग याइपिनि न्ह्यः नेपालय् किराततय्‌सं राज्य यानाच्वंगु खः। लिच्छवि कालया संवत् 32, ब्राकेटय् विक्रम संवत् 665 पाखे हारीगाउँ नरहया थत्वालय् च्वंगु शिला अभिलेखय् गुँ विहार, श्रीमान विहार, खर्जुरिका विहार व मध्यम विहारया नां उल्लेख जुयाच्वंगु दु। विहारया न्ह्यःने श्री दुगु विहारत लिच्छवि जुजु मानदेवपिन्सं दय्‌का ब्यूगु विहार खः। कान्तिपुरया 18गू विहारत मध्ये गन गन द्यःया मूर्ति मदुगु ल्वहंया चैत्य दु। इपिं विहारत लिच्छवि कालय् दय्‌कूगु खनेदु। भास्करदेव संस्कारित पारावत महाविहार आदि छुं विहारत मल्लकाल न्ह्यः वैश्य ठकुरपिनि समयय् दय्‌कूगु खनेदु। लिच्छवि कालय् छुं विहारत त्वःताः मेमेगु विहारत व वैश्य ठकुरी कालय् निर्माण जूगु विहारत सुनां गुबलय् दय्‌कूगु खः धइगु छुं अभिलेख प्रमाण खने मदु। थःगु नां तयेगु इच्छा मयासें निस्वार्थ रूपं विहार निर्माण याइगु जुयाः शिलापत्रया अभिलेख तया मच्वंगु खनेदु। इस्वी सनया 12गू शताब्दीनिसें भारतय् वज्रयानया प्रचार जुल। वज्रयान नेपालय् नं दुहां वल। नेपालय् महामण्डलाचार्य जगद्दर्पणया क्रिया समुच्चय अनुसार नेपालया आचार्यपिन्सं प्यकुंलाःगु विहार दय्‌काः छ्यलिया तलाय् गन्धकुटी भगवान बुद्ध स्थापना यानाः मातं तलाय् आगमय् चक्रसम्बर, वज्रवाराही, चण्डमहारोशन, वसुन्धरा आदि देवदेवीपिं स्थापना यानाः विहार निर्माण यायेगु यात। लिच्छवि कालया भिक्षु भिक्षुणीपिन्सं दय्‌कूगु विहारत गथे च्वं धकाः स्वयेगु छुं चिं तक नं मन्त। वैश्य ठकुरी कालया विहारत जक दनि। नेपाल राजकीय वीर पुस्तकालय, हाल राष्ट्रिय पुस्तकालयय् च्वंगु ग्रन्थकार महामण्डलाचार्य जगद्दर्पणया आचार्य क्रिया समुच्चय नामक सफू नेपाल सम्बत 983 पौष शुक्ल 15 रोज 1 लिपिकार निधिमानन्दं च्वयातःगु खः। थ्वसिकं न्ह्यःयागु सफू नं दइ। थ्व क्रिया समुच्चयया क्रिया पद्धति अनुसार स्वनिगःया विहार व चैत्य निर्माण जुयाच्वंगु खः। थ्वया क्वसं मैत्रीपूर्ण महाविहार क्वाबाया चाहिँ विवरण च्वयातःगु दु, गुगु विवरण थुकथं न्ह्याकातःगु दु। कान्तिपुर महानगर अन्तर्गत सुवर्ण प्रणाली महानगरया असनया न्या ल्वहंतं च्वय्‌या लागाय् च्वंगु थथुपुंया प्यंगू विहारत मध्ये दकलय् च्वय् लाःगु बौद्ध विहार मैत्रीपूर्ण महाविहार खः। थ्वयात नेपाल भाषां क्वाबा धाइ। प्राचीन कालय् कान्तिपुर महानगरय् दुने च्वंपिनि थःपिनि परिवारया सदस्य सीम्हया मोक्ष कामना यासें गुलिस्यां तुतः ब्वंकाः, गुलिस्यां बाजं थाकाः, म्ये हाय्‌काः, कचिपालिचय् मत थाय् थासय् च्वंपिं द्यःपिन्त छायाः नगर परिक्रमा यायेगु चलन आः तक नं कायम दनि। थथे उपकं वनाः नगर परिक्रमा याइबलय् क्वाबा छगू नगरं पिने व मेगु फुक्क बाहात नगरया दुने लाः। थंहिति तक उपकं परिक्रमा वनीबलय् क्वाबा थंहितिया सत्तिक लाः, उकिं क्वाबा नगरया दुने लाःगु हे कथं कयातःगु दु। ज्यापुतय् 32गू त्वाः मध्ये थनिं त्वाः थबहिंनिसें मागः भ्वताहिति तक गुंगू त्वाः दु। ज्याथ त्वाःया प्रजापति कुमाःत 32गू त्वाः दुने मलाः, उकिं तःग्वः धिमय् व धुन्या मदु। उरायतय् गुंगू जातिया लागा झ्वाःबाःया तुलाधरंनिसें सुरु जुइ। उरायतय् न्या ल्वहंतं च्वय् तुलाधर व शिलाकार निगू जार जक दु। साय्‌मितय् कान्तिपुर दुने साः थनिं थँहिति साःनिसें सुरु जुइ। न्या ल्वहं च्वय् थनिं थँहिति साः, तंलाछि साःननी व धालसिक्व स्वंगू त्वाः जक दु। नगरया सिथय् च्वंगु क्वाथकिलय् सत्तिक लाःगु बाः जुयाः क्वाथबाः, क्वाःबाः धाःगु खः। उत्तरी भेगय् क्वाःबालं च्वयेगु लागायात थमबहि, थबहिल ग्राम, थँबहि धाइगु खः। थ्वयात नेपाली भाषां थमेल धायेगु यात। न्हापा थँबहि नगरं पिनेयागु जुयाः गांकथं कयातःगु खः। विहार निर्माणया क्रमय् नामाकरण यायेमाः, संस्कृत भाषां नामाकरण याइगु खः। चलन चल्तिया भाषाकथं थ्वयात मेगु कथं धायेगु याइ। बुद्ध धर्मय् चतुर्ब्रह्म विहारय् मैत्री व करुणा निगू अंग खः। मैत्रीपूर्ण महाविहार अथवा क्वाःबाः मूल विहार खःसा करुणापुर महाविहार मुसेबाः शाखा विहार खः। विहारया संस्कृत भाषाया नां व नेपाल भाषाया नांलिसे छुं कथं स्वापू मदु। यलया हिरण्यवर्ण महाविहारयात नं क्वाःबाः धाइ। थ्व नं क्वाथया लिक्क लाःगु बाः जुयाः क्वाःबाः धाःगु खः। मैत्रीपूर्ण महाविहारयात मैत्रीपुरी व मैत्रीपूर्ण धकाः नं च्वयातःगु दु। क्वाःबाःया प्रमुख व्यक्तित्व वाकवज्र वज्राचार्य खः। वाकवज्र न्हिं न्हिं नेपालं काशीया मणिकर्णिका घाटय् वनाः स्नान जप यानाः नेपालय् तुं लिहां वयेगु यानाच्वंगु खः। छन्हुया दिनय् काशी जुजुं दय्कातःगु जैन चैत्य प्रतिष्ठा यायेगु क्रम प्रतिष्ठा याःगुयात अविश्वास याःगुलिं सलखिसिं साय्कां साले मफुगु जैन चैत्य वाकवज्र वज्राचार्यं पसुकां चिनाः आकाशमार्गं ब्वय्के हयाः क्वाःबाः थँहितय् सत्तिक नगलय् स्थापना याना बिज्यात धइगु जनधारणा दु। थुकिया अभिलेख गनं खने मदु। नेपालं न्हिं न्हिं काशीया मणिकर्णिका घाटय् स्नान याः वनीगु व सलखिसिं साले मफुगु जैन चैत्य पसुकां चिनाः आकाशमार्गं नेपालय् हल धइगु खँ थौंकन्हय् हवाईजहाज जेटय् च्वने लंपिन्सं पत्याः याये थाकुगु खँ खः। भारतया बोधगयाया महाबोधि चैत्य दुरुस्त ज्वः जुइक यलय् अप्पायागु महाबौद्ध देगः दय्कल। थथे वाकवज्र वज्राचार्यं नेपाःया दकःमितय्त ज्या याकाः नेपाःयागु चा अप्पां शान्तिघट धर्मधातु चैत्य दय्कूगु खइ। काशीयागु चैत्य ज्वः जुइक दय्कूगु जुयाः थ्व चैत्ययात काशी शिम्भू धकाः नं धायेगु यात। थ्व जैन चैत्य मखु। वाकवज्र वज्राचार्यं मैत्रीपूर्ण महाविहार दय्कल धइगु खँ नं दु। थ्व खँ नं खइ थें मच्वं। याकःचा मनुखं जक विहार दय्कूगु खःसा संघ हे दइ मखु। येँ देय्‌या मेमेगु विहार थें मैत्रीपूर्ण महाविहार लिच्छवि कालय् वा वैश्य ठकुरी कालय् दय्कूगु खइ। वाकवज्र वज्राचार्यं नेतृत्व कयाः मेपिं दाजुकिजा गोष्ठीपिं समुच्चय जुयाः विहार निर्माण याःगु जुइफु वा न्हापा हे निर्माण जुयाच्वंगु विहारय् वाकवज्रया जन्म जूगु जुइफु। वाकवज्र वज्राचार्य मञ्जुपाल व मजिन्द्रपाल निम्ह काय्‌पिं मध्ये मञ्जुपालयात क्वाःबालय् तयाः मजिन्द्रपालयात क्वाःबाः सत्तिक करुणापुर महाविहार अर्थात् मुसेबाः दय्काः अनया थाय्‌बाः याना तयातःगु जुल। मञ्जुपाल व मजिन्द्रपालया दथुपुँया पुँया आचाःगु द्वादशी खुन्हु लोकोत्तरी पिण्ड थयेगु सम्बन्धय् पुँया आचाः गुथि च्वंगु भ्वंतय् थथे च्वयातःगु दु। सम्बत 903 मिति फागुन सुदि 12 स क्वाथबालय् वज्राचार्य रत्नसिंह देवनं न्हापाया आचाःजु मञ्जुपाल मग्यंदपार निम्हस्त पिण्ड थयेयात कोपरापात 1 आचाःजु गुथिस दुताजुर शुभ। आचाःगु खुन्हु पिण्ड थयेगु कन्थ थथे दु। 1, मञ्जुपाल महेन्द्रपाल ग्वः 1, क्वाःबाःया थकालिं थय्‌के 1। 2, अमृतपाल ग्वः 1, क्वाःबाःया थकालिं थय्‌के 1। 3, जिसिंजुं ग्वः 1, क्वाःबाःया न्वकं थय्‌के 1। 4, जगतसिंजु ग्वः 1, झ्वाःबाःया न्वकं थय्‌के 1। 5, रामदेव ग्वः 1, झ्वाःबाःया स्वकं थय्‌के 1। 6, जिगितसिंजु ग्वः 1, ध्वाखाबाःया स्वकं थय्‌के 1। 7, हृदयकी ग्वः, गंबाःया प्यकं थय्‌के 1। 8, ज्ञानचन्द्र ग्वः 1, ध्वाखाबाःया न्याकं थय्‌के 1। 9, आशाकाजी महर्जन ग्वः 1, ध्वाखाबाःया खुँकं थय्‌के 1। बाली आचाः गुथि पुलिमहलकी पिण्ड थय्‌के बन्द जुल। थौंकन्हय् क्वाःबाःया संघय् स्वंगू कवः खने दु। छगू क्वाःबाः कवः, निगू क्वाःबाः कवः फुसिंखेलय् वनेमाःगु पादु दुने व स्वंगू मुसेबाः कवः। फागुन शुक्ल एकादशी खुन्हुनिसें फागुन कृष्ण पारु तक फुसिंखेलय् इन्द्रायणी मनमय्‌जुया जात्रा झ्वाःबाः व क्वाःबाःया वज्राचार्य तथा थँबहिया प्रधानपिं वनाः न्याय्‌कः वनेमाः। न्हापांगु दँय् झ्वाःबाःया वज्राचार्य मूलाचार्य व क्वाःबाःया वज्राचार्य बेताजु जुइ। मेगु दँय् क्वाःबाःया वज्राचार्य मूलाचार्य व झ्वाःबाःया वज्राचार्य बेताजु जुइ। मूलाचार्य जूगु दँय् दच्छि तक फुसिंख्यः गामय् च्वंपिं फुक्कसिथाय् नं पुरोहित जुयाः पुजा वनेमाः। क्वाःबाःया वज्राचार्यपिनि विहारय् आस्था दुगुलिं वज्रयानी बौद्ध विहारया स्वरूप वय्‌क मैत्रीपूर्ण महाविहार निर्माण यानातल। प्यकं लाःगु विहारया चुकय् चिकंपाः स्यातल। थ्वया प्यखेरं नं फः थकयातल। उत्तर स्वःगु मूलखां दुहां वनेवं जवंखवं सिंगु तःजाःगु फः थकयातःगु दु। थ्व फल्चाय् औतिं न्ह्याम्ह नं च्वने ज्यूसां नं न्हापा बाया चक्रेश्वरया छेँया परिवार सीया दुःखं च्वने मज्यूगुलिं छेँय् मच्वंसे दुमाः ज्वःछि थ्व फल्चाय् च्वं वइगु खः। मूलुखय् चुनन्चु उत्तर मोहराय् स्वत जाःगु क्वापाःछेँ दथुइ चिकिचा धंक छत थकयाः गजू छुनातःगु दु। क्वापाःछेँया छ्यलि तलाय् गण्डकुटिइ उत्तराभिमुख भविष्य व्याघ्र मुद्राया दनाच्वंम्ह भगवान बुद्धया ल्वहंया मूर्ति दु। थुगु मूर्तियात थन च्वंपिं वज्राचार्यपिन्सं गुलिस्यां मैत्रेय बुद्ध धकाः धाःसा गुलिस्यां दीपंकर धकाः नं धायेगु याः। गण्डकुटि दुने विभिन्न देवतापिनिगु 20गू ति मूर्ति दु। क्वापाःद्यःया न्ह्यःने चिग्वःगु सम्यक चैत्य दु। गण्डकुटिया लुखय् फुसय् धर्मधातु वागेश्वर, प्रज्ञापारमिता व खरक्षेरी लोकेश्वर नाप सारिपुत्र, मौद्गल्यायन नं महावैरोचन व प्यम्ह बुद्धपिनिगु मूर्ति थकयातःगु लुँ सियातःगु तोरण दु। न्हापा थन सिँयागु तोरण तयातःगु खः। लिपा सिँयागु तोरण ज्वः जुइक सिजलय् लुँ सियातःगु तोरण तयाः सिँयागु तोरण मूलुखय् तये यंकूगु खः। थ्व सिँयागु तोरणय् नेपाल सम्बत 789 अंकित यानातःगु दु। क्वापाःद्यःया फलय् लुखय् जवंखवं धातुया निम्ह सिंह दु। थन च्वंगु न्हापाया ल्वहंया सिंह मूलुखय् जवंखवं तयातःगु दु। क्वापाःछेँया पिने फलय् दण्डीय बारतय् वइ द्यःने धलवतया दलु तयातःगु दु। लुखय् जवंखवं याकः झ्याः दु। क्वापाःद्यःया न्ह्यःने पिण्डगाः व देपापाखे क्षेत्रपाल दु। बहालय् ल्वहं थां च्वय् चिग्वःगु। क्वापाःछेँया मातं तलाय् दथुइ लाक कलात्मक सिँया स्वपाः झ्याः व थ्वइ जवंखवं याकः झ्याः दु। त्वनासि तयाः आँय्‌पा पलिं चिनातःगु दु। क्वापाःद्यःया च्वसं आगं दु। बाघ बज्रयागु नापं यानाः न्हय्‌गू आगं दु धाइ। बैगः तलाय् भचा पाक्क स्वपाः झ्याः दु। झ्याःया दथुइ व सिथय् प्यम्ह योगिनीया चित्र च्वयातःगु दु। थन नं ताःहाकःगु त्वनासि तयाः आँय्‌पा पलिं चिनातःगु दु व पौया दथुइ भचा थकयाः वयां च्वय् आँय्‌पा पलिं चिनातःगु दु। थ्वइ नं च्वय् पौया दथुइ गजू छुनातःगु दु। मातं तलाय् बाघ बज्र वज्राचार्य दुहां वनाः पिहां वःगु क्वथा दु। थुकी तालं ग्वयातःगु दु। विहारय् दुहां वनीगु स्वंगू लँपु दु। उत्तर स्वःगु मू लुखा, क्वापाःछेँया पुर्बपाखे छगू लुखा व गण्डकुटिया देपापाखे छगू लुखा। मू लुखा सत्तिक क्वापाःद्यःयात खय् चाय्‌केगु तुं दु। थनं गल्लिं नं पिहां वनेवं थँ बहि थँ हिति वनीगु सतक त्वःती। थथे विहारया पुर्बपाखे लुखां दुहां वनाः छेँक्वं छेँक्वं वनकि सतक फ्वचाइ। दक्षिणया लुखां पिहां वनकि विहारया स्वां क्यबय् लाइ। थ्व क्यबया दक्षिण कुनय् गल्लिं वनकि थँ हिति चुक थ्यनी। आः स्वां क्यब स्यंकाः अप्पां सियातःगु दु। बाःया छ्यलि तलाय् क्वथा क्वथा खुयातःगु दु। उकी मध्ये गण्डकुटिया जवपाखे च्वंगु क्वथा गुथिया भरिं क्वथा खः। पुइँ आचाः ग्वःबलय् नं थन हे भरिं क्वथा याइगु खः। मू लुखय् च्वसं तःमातं दु। थन महाबलि पुजा व मेगु गुथिबलय् पुजा थाय् याइगु खः। पुइँ आचाः ग्वःबलय् तःमातंनिसें पच्छिमय् मातं व बहालय् सर्वसंघयात तइगु खः। मातंया च्वसं ताःहाकःगु आँय्‌पा पौ दु। थन वर्णन यानागु 2072 सालया महाभूकम्प न्ह्यःयागु स्वरूप खः। महाभूकम्पया लिपा जीर्णोद्धार जुयाच्वंगु दु। क्वाबाःया पच्छिम उत्तरपाखे क्वाः पुखू दु। थ्वया प्यखरं छेँ दु। उकिं थ्व पुखू पिने खने मदये धुंकल। पुखूयात त्यलाहं चिधं जुइ धुंकल। क्वाबाःया 32 ता लछिनं पुरानाम्ह म्ह्याय्‌मचायात परीक्षण यानाः ल्ययाः कुमारी अभिषेक बियाः वज्रदेवीया आसनय् विराजमान याकीगु खः। थंबहिया पुराणतय्‌सं कुमारीत भगवान बहाःया कुमारी छेँय् यंकाः पुजाभाव याइगु खः। कुमारी हिलीबलय् वसः तिसा थंबहिया प्रधानतय्‌सं हइगु खः। नँया सिचा लागू जुसेंलि मिजंमचा मिसामचा सकल विद्यालयय् भर्ना जुयाः ब्वनेमाःगुलिं कुमारी जुइपिं मन्त। क्वाबाःया वज्राचार्यपिनि मोहनी स्वन्तिबलय् बाघ वज्र सहित न्हय्‌गू आगमय् ब्व छायेमाः। मचाब्व ब्यंकेबलय् बहाःया थाकुलि नकिं नं वयाः न्हय्‌गू आगमय् ब्व छाये यंकेमाः। फाल्गुन शुक्ल सप्तमी खुन्हु बाः बुसादँया मनसं सुचुनिचि यानाः तामाय् थानातःगु कापः क्वापाः छेँया गजुलिंनिसें बहालय् थ्यंक पताः छायेमाः। चैत्रय् कृष्ण पक्षय् महाबलि पुजा यानाः न्हय्‌गू आगमय् नं पुजा याइ। महाबलि धुनेवं म्हय्‌पिया योगाम्बर मन्दिरय् वनाः दिगु पुजा याः वनी। दिगु पुजाबलय् बहाःया सर्वसंघ मिसामचापिं सहित वनीगु खः। प्रव्रज्या संवर चूडाकर्म नं बहाःयापिं फुक्कस्यां छकलं याइगु खः। थनिपुँया आचाः ग्वः थं छु आचार्य गोष्ठीस दुगु 43गू तालपत्रय् भुजिमोल लिपिं च्वयातःगु ब्वने फुगु छगू तालपत्रय् थथे च्वयातःगु दु। श्रेष्ठी संवत् 556 पोख बदि 13 श्री क्वाथबहार भिक्खु श्री मणिकाजुस प्रमुखनं झ्वालबहारया शाक्य वज्राचार्य भिक्षु श्री जयराजजुस ध्वाखाबहार शाक्य वज्राचार्य भिक्खु श्री गुणजुस शाक्य वज्राचार्य भिक्षु श्री सहजाजुस। थनिपुँया क्वाथबहार, झ्वालबहार, ध्वाखाबहार, स्वंगू बहाः व अनया थाय्‌पापिनिगु नां उल्लेख जुयाच्वंगु नेपाल संवत् 556 या तालपत्र आःतक लूगु दकलय् पुलांगु अभिलेख खः। क्वाथाबाल नां उल्लेख जूगु आःतक लुयावःगु दच्छिबय् पुलांगु नेपाल सम्बत 579 ज्येष्ठ शुक्ल दशमी पहः च्वयातःगु पूर्णिमा 74 पृष्ठ 13 स प्रकाशित ताडपत्र अभिलेख खः धकाः च्वयातःगु आः दकलय् पुलांगु ताडपत्र मखुत। श्रीगः बिहारया नेपाल सम्बत 672 या अभिलेखय् नं क्वाथबहारया चर्चा यानातःगु दु। नेपाल सम्बत 767 स जुजु नृपेन्द्र मल्लया पर्यायय् बाघ वज्रया वंशानुज जीवराज वज्राचार्ययात मल्लाचार्य नां न्हय्दँ बिकः काशी स्वयम्भू शान्तिघट वज्राचार्य चैत्यया जीर्णोद्धार याःगु खँ थनया शिलापत्रय् न्ह्यथनातःगु दु। मैत्रीपुर महाविहारया जिनदेव वज्राचार्यं नेपाल सम्बत 779 स अपरिमितायु धारणी सूत्र ल्ययातःगु लूगु दु। थ्व हे क्वसं बाघ वज्र वज्राचार्य चाहिँ उपशीर्षक धयाः चाहिँ थुकथं च्वयातःगु दु। लिच्छवि जुजु नरेन्द्र देवलिसे भारतया कामारु कामाख्याय् वनाः बुंगद्यः नेपालय् हःम्ह तेवाया आचार्य बन्धुदत्तया शिष्य बाघ वज्र वज्राचार्य खः। बाघ वज्रं चिनातःगु नमामि दुई जिन धर्म धातु चर्यागीतय् थःम्ह गुरुया नां थथे उल्लेख यानातःगु दु। श्री वज्राचार्य बन्धुदत्त आचार्य दुई भनइ बाघ वज्र गीत चरित्रा। श्री यज्ञमानपति वज्राचार्य चच सफू चच ल्या 133 पत्र 168 धकाः थुके च्वयातःगु दु। थ्व हे क्वसं हानं थुकथं न्ह्याकातःगु दु। क्वाबाया बाघ वज्र वज्राचार्ययात प्यू थां अर्थात् प्यंगः थां मध्ये सुवर्ण प्रणाली महानगरया प्यंगू बाहाया प्रमुख आचार्य रूपय् कयातःगु दु। थनिफुया आचार्य गुथिया ज्येष्ठ चक्रेश्वरं प्यू थांया प्रतिनिधित्व यानाः देश आचार्य गुथिया फाल्गुन कृष्ण अष्टमी खुन्हु स्वयम्भू चैत्यया मूम्ह भगवान अमिताभया अग्रय् मूल चक्रेश्वर तथा राजगुरुजु नाप च्वनाः प्यम्ह प्यू थांपिन्सं गुरुमण्डल धलं दनेमाः। 18गू महाविहारय् बरे छूपिं नव वज्राचार्य मचातय्सं वसपोलपिन्त ग्वाः ग्वय् किचली लःल्हानाः ग्वय्दां तयाः देश आचार्य गुथि सर्वसंघ गुथिया कथं प्रवेश याइगु खः। गुथिया नां धलं राजगुरुजुं तया बिज्याइ। कन्हय् खुन्हु छेँथाय् खुन्हु नं प्यू थांपिन्सं धलं दनेमाः। थ्व झ्वःया च्वमि थनिफुया आचार्य गुथिया ज्येष्ठ चक्रेश्वर जूगुलिं धलं दना वयाच्वनागु जुल। पण्डित बद्रीरत्न वज्राचार्यया प्रसिद्ध वज्राचार्यपिनिगु संक्षिप्त विवरण सफुलिइ च्वयातःकथं बाघ वज्र वज्राचार्यं रचना याना बिज्याःगु महायानी तथा वज्रयानी ग्रन्थया नां थथे दु। वज्रयानी ग्रन्थ। 1, श्री चक्रसंवर तत्त्वभंग संग्रह। 2, श्री कालचक्र सुप्रतिष्ठित पायिका विधि। 3, वज्रवाराही संक्षिप्त स्तोत्र। 4, संवराद्वैत ध्यानोपदेश योग चण्डाली। चर्यागीत। 1, रक्तवर्ण रागनाथ। 2, वाम दहिन राग मालश्री। 3, हरिहर ब्रह्म राग ललित। 4, नमामि नमामि जिन धर्मधातु राग नाथ। मैत्रीपुर महाविहारया परमादि वज्र वज्राचार्यं ल्हुतिया च्वय् पुलांगु गुह्येश्वरी नैरात्मा स्थापना यानाः नागार्जुन पर्वतया क्वय् धिकेपाकुया गुफाय् वज्रयानया रहस्यमय क्रिया याना बिज्याःगु खँ पण्डित बद्रीरत्न वज्राचार्यं च्वया बिज्याःगु दु। परमादि वज्र वज्राचार्यं चिना थका बिज्याःगु चचय् धलः थथे दु। 1, प्रमोदित राग मधुमत। 2, ज्वलित वज्रानल राग पञ्चम। 3, नमामि नमामि चण्ड मोहसन राग भैरवी। 4, शाश्वत वज्र राग देसार। 5, कमल विलासित राग निवेद। 6, ज्वलदचक्र अप्राप्य। 7, विश्वस्वररूह बिन्दु अप्राप्य। क्वाबाया न्हिथंबौपिं वज्राचार्यपिं। दिनेश रत्न वज्राचार्य तापाःबाज्या ध्यान यायां बँया च्वय् क्वलाछि तक थाहां वने फु धकाः धयातःगु दु। मेम्ह दिनेश रत्न वज्राचार्य तापाःबाज्या मोतीलाल वज्राचार्य छेँ क्वाबा दुहां वनेगु मू लुखाया चुलुंचू लाः। मोतीलाल वज्राचार्य झंगःत लइगु शौक दुम्ह खः। वसपोलया छेँय् झ्याःया पिने व दुने जातं जातयापिं झंगःत लइनातःगु दु। हाकुम्ह मैना व वाउँम्ह भतुयात नेपाल भाषाय् चिनातःगु दु। मैना व भतुं "ए मोतीलाल, कुने मनू वल" धाइ हं। थुबलय् मौसम अनुसार जातं जातयापिं झंगःत व झंगःत लइगु पंजःत मी हइ। थ्व झ्वःया च्वमिया छेँय् हाकु मैना, वाउँ भतु, सुकु भतु, मुनिया झंगःत लइनाः पंजःत झ्यालय् खायेगु यानातःगु खः। हाकु मैनायात दुरुजा नकी, वाउँ भतुयात वा वा वाउँ मल्ता नकी, मुनियायात केउ नकी। चिनिया रत्न दाजुया मिझंगः च्याखुरा लइनातःगु खः। प्रेम रत्न दाजुया बताइँ लइनाः वयात ग्वाहालिया ई ल्ह्वयाः ह्याउँक पुपू छी। पासापिन्थाय् वनाः बताइँ ल्वाकः वनी। उबलय् तुयुपिं बखुंत लइगु चलन दु। थथे बखुंत लइपिन्त कबुतरबाज धाइ। बखुंत बखुंकलं पिहां वयाः पलि च्वनाच्वनी। बखुं लइनातःपिनि म्हतिं म्हतिं बखुं ब्वय् कइ। बखुंत थःगु छेँय् च्वय् काउ कयाः ब्वयाच्वनी। ब्वय् गात कि थःगु छेँय् लिहां वइ। आकाशय् ब्वयाच्वंपिं बखुंयात गबलें गबलें भ्वहरि व सतांचां ज्वनाः नये यंकी। थ्व झ्वःया च्वमित दाजुं पालिजा बखुं छजः लय्के बियातःगु खः। थ्व पालिजा बखुंया छ्यनय् कल्की दु, न्हिपं पंखा थें च्वं, तुतिइ नं पपू दु। थ्व पालिजा बखुंत गलं पिहां वयाः कःसिइ नसा नः जुइ, गलय् तुं दुहां वनी, आकाशय् ब्वये मफु। उबलय् ज्यापुतय् छेँखापतिं खा लहिनातःगु दु, खा मदुगु छेँय् दइ मखु। न्ह्यः खा लिखा हाःगु सः न्यनाः खिउँलय् सुथय् थुगु ई जुल धकाः सीकाः ज्या यायेगु याइ। खायात घरिझंगः नं धाइ। सुथ जुइत्यंके भुलुखा हाली, बखुं प्वालय् बखुंत हाली, बुँइ ध्वं हाःगु नं ताये दु। थ्व झ्वःया च्वमि बचा धिकःबलय् चखुंचा प्वालय् च्वंपिं चखुंचिया मचातय्त सलया न्हिपं पाँय् छुनाः सालाः लिकयाः लहिना थ्यन। उबलय् छेँखापतिं बखुं ह्वः व चखुं ह्वः दु। जनबहाद्यःया रथयात्राबलय् ल्याय्म्हपिं ज्यापुतय् झंगः दुगु पंजः ब्वहलय् पाछ्याः झंगःयात बाजं थाःगु न्यंके हइ। दँय्‌चा लहिनाः जंगली दँय्‌चा लिसे ल्वाकीपिं नं दु। उबलय् आमोद प्रमोद व मनोरञ्जनया मेगु साधन मदुबलय् झंगः लहीगु नं छगू शौक खः, मनोरञ्जनया साधन खः। मूल चक्रेश्वर जुजुरत्न बज्राचार्य ल्हासा वनाः अनं चीनय् वनाः थःगु परिवारया प्यपाः पौभाः च्वका हल। थ्व पौभाःत पञ्जरांबलय् न्ह्याबलें ब्वयेगु याइ। थ्व झ्वःया च्वमि मचाबलय् चीनया वसः पुनातःपिं मनूत दुगु थ्व पौभाःत ब्वयातःगु खः। उबलय् क्वाःबालय् तःम्हछि कम्पाउन्डरत दुगु खः। वसपोलपिनि नां थथे खः, पुरुषरत्न, हेराकाजी, समयानन्द सानुकाजी, केशरलाल, तीर्थलाल, चिनियारत्न, शाक्यमुनि। मुसिबाःया हस्तिरत्न बज्राचार्य नामीम्ह ज्योतिष खः। सहस्र गुणानन्द अथे धइम्ह बालकाजी बज्राचार्य नेपाल सम्बत 1010 निसें 1090 साल तक वय्कःया जन्म मिति जुल। वय्कः सरकारी कर्मचारी खः। थ्व सफूलय् अहिंसा धर्म कविता, बुद्ध धर्म व नेपाल भाषा 5/3 नेपाल सम्बत 1049 प्रकाशित जूगु खः। थ्व सफूलं नेपाल भाषां देवदेवताया स्तुति व नेपाली भाषां 1990 सालको महाभूकम्प सफू च्वया बिज्याःगु खः। थ्व सफूल मूल चक्रेश्वर खः। पूर्णानन्द अथे धइम्ह चिनिकाजी बज्राचार्य सरकारी कर्मचारी खः। थ्व सफूलं थ्व झ्वःया च्वमिया अबुजुया च्यागू पाःबलय् पिण्ड थयेत माःगु ज्वलं छन्दोबद्ध कविता न्यंका बिज्याःगु व ल्हातं च्वयातःगु प्रति इनाब्यूगु खः। थ्व सफूलके छन्दय् ज्ञान दुगुलिं मेमेगु नं रचना च्वयातःगु दयेमाः। थ्व सफूलं म्हासुसिन्हः, सुका, दन्तमञ्जन, नस्वाःगु धुपाँय् दय्काः प्रदर्शनी ब्वया बिज्याःगु खः। उबलय् क्वाःबालय् सीयु तपुलिकथं नांजाःम्ह उल्लेखनीय व्यक्तित्व वैद्य जोगेन्द्ररत्न बज्राचार्य अथे धइम्ह कान्छा गुरुजु खः। वसपोलं चक्रसंवरया दीक्षा निकः बिया बिज्यात। थःगु देश आचार्य गुथि पाःबलय् दक्षिणा सहित पिण्डपात्र भोजन प्रदान याना बिज्यात। गुरु बज्राचार्यपिन्त पिण्ड दान यानाः भ्वय् सःतीबलय् भ्वय् वइपिन्सं यथाश्रद्धा दक्षिणा त्वःपेगु याइ। थ्व झ्वःया च्वमि मचाबलय् थनिपुइया आचाः गुथि वनीबलय् सरकारी जागिर नयाच्वंपिं बज्राचार्यपिं तुयुगु लं सुरुवाः कोट फिनाः तुयुगु तपुलि पुयाः सिंहदरबारय् श्री 3 जुद्ध शमशेरया पटांगिनी हाजिर जुयाः वसतय् ह्याउँ, म्हासु, वाउँ, वचुर रंग चिकाः कोटया म्हिचा जाय्क अबिर तयाः आचाः गुथि वयाः मचातय्त खल्तिइ च्वंगु अबिर इनाब्यू वइ। उबलय् क्वाःबाःया सुब्बा ज्ञानरत्न बज्राचार्य धइगु नां न्यन नं ख्वाः नं खं। राणाकालय् बज्राचार्य सुब्बा उस्त मदु। उबलय् वसपोलं छु उल्लेखनीय ज्या याना बिज्यात धइगु छुं मस्यू, मचामय्‌सित वास्ता दुगु खँ नं मखु। न्यायाधीश पुष्परत्न साइँला बज्राचार्य बसय् बुटवल वनीबलय् थ्व सफूलं दय्का बिज्याःगु विहार लँय् जौपाखे खने दु। उपसचिव कीर्तिरत्न बज्राचार्य, राजप्रसार सेवा, थ्व सफूल बज्राचार्य दकलय् न्हापां बीए पास याना बिज्याःम्ह खः। उपसचिव इन्जिनियर महेन्द्ररत्न बज्राचार्य, राजप्रसार सेवा, थ्व सफूलया काय् खः। प्राध्यापक धुपरत्न बज्राचार्य, राप प्रथम श्रेणी, क्याम्पस प्रमुख, मूल चक्रेश्वर खः। प्राध्यापक विद्यारत्न बज्राचार्य, अंग्रेजी भाषाय् सफू प्रकाशन निगू दु। चक्रेश्वर मोतीकाजी बज्राचार्य, धर्मानुशासक, महासंवर चक्रात्मक पुजाया चित्तचक्रया दिगाचार्य, विक्रम सम्वत 2038, छत्री सामत विक्रम सम्वत 2041 या समय चक्रया दिगाचार्य। डाक्टर सर्वज्ञरत्न बज्राचार्य जेठा, विक्रम सम्वत 1995, बज्राचार्य न्हापांम्ह एमबीबीए, कृति 1। कविराज दानरत्न बज्राचार्य, आयुर्वेदाचार्य, एएमडी वैद्यरत्न, कृति 1। गुर्जु पुरोहित राजु बज्राचार्य, पुजाविधि व पञ्चताल प्रशिक्षक, पञ्चतालया नायः, कृति 1। नानीमाया बज्राचार्य, क्वाःबालय् बुसादँया क्वाःपाः छेँय् गजूनिसें क्वय् चैत्य तक तुयु कापःया पताः छायेमाः, थ्व पताः सुथय् मनःसि थायेमाः। तःदँ तक नानीमाया बज्राचार्यं थ्व पताः थायेगु ज्या याना बिज्याःगु खः। थ्व सफूल पुजा सम्बन्धी विशेष ज्ञान दुम्ह गुरुमांजु खः। थ्व सफुतिइ च्वंगु न्हापांगु च्याप्टर थन हे क्वचाल। थौंयात थुलि हे, लिपा हानं नापलाये।